हाथवा धो के बताए जरवा कितना सुंदर गीत संगीत रवा सुनौले मैं एगो खिस्सा है के कहानी हो कि कहां धरी छितनी त कहां धरी साग रे आका जो निर्मला मरली मटकी तो लौटल उनकर भाग लोकल चुटकुला तू अब मटकी मारे लायक नहीं खू ना अब मटकी मारे लायक नहीं खू ना अब मटकी में मारवावे लायक बाड़ी ना जी तो देखो न ध्यान दी हो हाँ ध्यान दो हाँ तू कहल बड़ू तो हम छोड़ब ना हाँ हमार अभिषेक तिवारी नाम हो हाँ जे झूठ से झगड़ा कइले बात तो झगड़ा बना के का होई आ जे जरिया के दुश्मनी सधले बात तैयार बना के का होई आ सुनो हन ध्यान दो ए चाची जे बचपने के चाचा ए चाची जे बचपने के छिनार होके हाँ ओकरा के लाड धरा के का हो छोड़ बना तारा के बुझिया ना हमरा के कहले बड़ू गंदा बात एकदम का तो टी शर्ट करलो तो एथी करे चाटे करलो ना भाई हम काहे के चाटे करनी अब ना करब तार क्रिया खाते नहीं जा तार के इससे एक शब्द तारा से ना बोले तार क्रिया बाकी गौ नहीं ना हो लेकिन ई गौ नहीं के माने ना हो ना आज जब उठलू हो लगातार माई बहन सारा गाड़ी देलू हो YouTube पर जाई तोहरो घर के लोग सुनी हमारो घर के लोग सुनी हां एगो निर्गुण गइले रह तू भाई ये तू को लगावत तरी हैं अब तो लाइदारी के फरमाइश आइल बा हाँ। हम तारा का निमन लाइदारी सुनाई बुझा तो सिरफल के मुंह लेके आइल मर्द मेहरारू के भाव बा हां दे तनी पैसा अच्छा बिना बेदर्ती भैया बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत मेहरारू सुतल भैया हां जब मर्द जाता रे अरे अरे उठ अरे उठ भोर के बेरा भइल तनी मोर मैदान हो गेले बागरवा सुताऊ नहीं की दे अच्छा रात भर का करत रहलू ह रात भर ना सुतलू ह ना ओबरा एमएमएस बनावत रहलू ह का कहिए राजा जी अरे कह ए गु गृह लक्ष्मी आज हमरा कमन में नु हाँ बहुत जोर से दर्द बावे बहुत जोर से दर्द बा तारा कमर में गैस निखनु बनौले देख निर्मला जी के हाल मत कर दे हमनी के अपन गौनई गा के एकदम जमा लेब जा कि सबे हंसत रहिए नीमन हां एहन निर्मला जी हई हाँ आ गौनई रहे भैया तनी बैठ जा बैठ एगो हमरा बात ह खुशी पहाड़े के बहाली आई रहे हां सुनील भैया खुशी पहाड़े के बहाली आई रहे हाँ तो हमनी के फरमाइशी रहे औरंगाबाद जिला जाए के रहे आ फरमाइशी आई रहे जगह करता कि डबल डबल नचनिया लेके आवे के बाद हाँ का कहत अच्छा ठीक बा रही तनी है कह लेबे तनी हला शांति रहे रह जाइए सुन ली बढ़िया बात तनी है तनी सुन ली सब चाचा तो जान जाइए मलिकार हाँ खुशी पहाड़े के बहाली आई रहे हाँ अब तनी हट जा भैया ओनिए चल जा तू तरवा लगा ला तनी ओने बैठे दी का हाल बा बैठे दिए जा हो गई बैठ जाइए हां हां ना अच्छा तरवा कहां रहनी है जब ई माई बहन करत रहे तो बताई ना अरे वो कहां रहनी है हेलो नहीं हेलो ई मान हेलो ससी बाबला चाचा रवा कोऑपरेट करे के चाहिए हेलो नहीं हमरो कलर नहीं है ऐसा बात नहीं है अरे अब ना होई हो गइल अब ना कहाई अभिषेक बाबू जी एगो बात तारा के बताओ तनी ठीक बात बा जहां गावे लो जहां लोग सुने ले तहां सुने ले आखिर बर्दाश्त करे के एगो क्षमता नु होला अच्छा ठीक बा मलिकार हम मानत नहीं लेकिन ई कोइली है तन ठीक कोइली है ना बहुत गलत भइल है अच्छा तो वो हम कनी है कि गलत बात बा। भाई हमरा माई बहन के गाड़ी है एकरा के हम छोड़ दे ना जाए दो हम कहत नहीं रहे दो अभी से एक शब्द केहू ना बोली ना बोलब जा ना हां बोलब बंद करो हो गइल बंद ना तो ई कहल उचित बा हमर बात सुनो जी अभी से अब कुछ तू ना बोलबा कुछ हो ना बोली है गीत गौ नहीं गावलो अगर नहीं खे गावे के गाड़ी के करे के बता वही बंद कर दलो
हम एक शब्द के ना बोले बिल्कुल ठीक बा अपन दुगो नहीं गाओ लेकिन कह देब जे इहो ना बोली है हम दोनों आदमी के कहत हम इजर बानी हम विदेश बानी तब चलो कहां रहनी हम हां झूठो कमर में ये धनिया दर्द के डरामा करे लय को सुनाओ तनी कौन मिक्स लय मेहरारू के कमर में दर्द समाइल बा हां अच्छा बिने बेदर्दी भैया हजारों रुपया के पुरस्कार हार्दिक अभिनंदन स्वागत कहल गइल बा का अरे तछुअला पया गनिया अरे भड़के लुरानी अरे बहलल बनावल मुंडपा अरे फेरे लुपानी अरे तो धइला पर अरे फरके करलू हो अरे झूठो अरे कमर में धनिया अरे दर्द के डरामा करलू लोहा फिल्म से चुरावल गइल बा लोहा फिल्म से कौन है हो कि पतली कमर लंबे बा हाय रे अल्लाह हुस्न मेरी उम्र 16 लय है लेकिन लयदारी कैसन लागता छुअला पया बनियन भड़के लूरा बोलल बनावल मुड़ पे फेरे लुपा अरे बोलल बनावल मुड़ पे फेरे लुपा बादल बनावल फेरे लुपानी भइला पे फरके करलू हो भइला पे फरके करलू झूठो कमर में धनिया दर्द के डरामा लचनिया हुनका से तनी सावधान रहिए ना एगो कप लेला बड़े आ बड़का गिलास खड़ा कइले बड़े हाय है सुनो उहे शील्ड हां हां कर बार से तू बहला अरे सीना में समा के हमरा सीना में समा के हमरा काहे गइला हमरा से काहे डरलू हो हमरा से काहे डरलू अरे झूठो कमर में धनिया दर्द के डरामा अरे झूठो कमर में धनिया दर्द के डरामा करे दिल दे दिया हो दिल दे दिया
तनी हमरा बात मन पर रहलो कवर आ तनी जनता जनार्दन खातिर तनी हम उदास लानु करो ना। भाई लोग कहत कि कह दी हाँ। तो हम जौन कहब तन पर्दा में सब कुछ चली हाँ आज देखे नु भैया तनी 1 मिनट तनी फूल माली बरसाई रहे अब जान जाई हाँ आज 2 बहिन रहली के हाँ निर्मला उर्मिला उहे भाई अब तो तनी चलबे करी हाँ आज जान जाई आज हाँ ना निर्मला जी चल रही प्रोग्राम गावे हमनी के गइनी जा हाँ आप प्रोग्राम गावे गइनी जा तो फरमाइशी भइल कि 2 गो नचनिया लेके आवे के बा हाँ हमहु 2 गो ले लेहनी हाँ आ निर्मलो जी 2 गो नचनिया आ कल जान जाई कि जगकारता की है प्रोग्राम में ना भई कोनो घटना बस ना माने घट गई बारिश आ गई हाँ प्रोग्राम भइल ना ना अब जगकारता तेल पानी के दाम दे के हमनी के छोड़ दहले हाँ भाई दूर न जाए के बा हाँ रुपया पैसा हमनी के लगे रहबे ना कोई ना तले देखनी एगो मार्केट में की खुशी पड़े के बहाली अरे खुशी कि जे जावना उपाय से हाँ अगर आदमी के खुश क दे हाँ ओकरा के मुंह मांगा इनाम दिया अब भइल जे भाई चले के पड़ी नु हमनी के चलो हो निर्मलो जी चल गईली बेचारी हाँ नचनियो लो चल गई हाँ तो नचनिया से पूछाइल है नचनिया के नचनिया ए नचनिया को आदमी के खुश कर सकत रे एक समय में हाँ ज्यादा समय नहीं खेलबे के ना खुश कर देबे बस सबे खुश हो जाओ तो कलस के हम 2 आदमी के खुश कर सकत रे कैसे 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 पहिले एगो आगे आ एगो पीछे अच्छा चल 2 आदमी के खुश कर दे चल हट तले उ लोग कहल के हट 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 भाग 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 तोर नौकरी लागी ना ना जो तू सर की गई हाँ उ भइल कि रे ते को आदमी के खुश कर देबे बोल को आदमी के खुश कर देबे हाँ तो उ कहलस कि हम 3 आदमी के खुश कर देबे अरे कैसे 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 एगो आगे एगो पीछे पीछे आ एगो मुंह में ए भाई गावे में गावे में मुंह में मुंह हाँ से गावे भाई हाँ बारी आ गई निर्मला जी के चल लाइन में लग निर्मला जी कहली कि हम 5 आदमी के खुश कर सकतनी अरे कैसे अब हमनियों के बाप रे आश्चर्य लागल कि 5 आदमी के कैसे बेचारी ई खुश कर दी है हाँ कहली हाँ आज हम एगो आगे एगो पीछे एगो मुंह में माइक लेके हम गा दे हाँ आ 2 आदमी के तो हाथ वहीं झोर के गिरा दे कहे के बा बबुआ पर्दा में अरे तुम मन कर तोहरा चाटी वाला अरे तुम मन को अरे तोहरा चाटी उठा के लाली अरे सेवनियन का बाटे एको